हेलो एवरीवन, वेलकम टू आवर चैनल। आज आम भारत में ब्रिटिश शासन भाग वन जो लास्ट लेक्चर आम देखते किसी क्वेश्चंस करते किसी पोर्शंस रही जाइए तो सेगुड़ी आज आम आलोचना करिया क्वेश्चंस करिया। तो स्टार्ट करिया। तो प्रश्न आसला 1873 मसीह ओडिशा रे आरंभ होता प्रथम नारी शिक्षानुष्ठान नाम कौन थिला? सो रेभेन्सा हिंदू बालिका विद्यालय प्रथम स्टार्ट होता ओडिशा रे नारी शिक्षार प्रकाश बा विकास करिया पइका। तो 1873 मसीह एटा आरंभ करा जायथिला। नेक्स्ट क्वेश्चन, बहुत समय क्वेश्चन आसे कि 1829 मसीह केउ बड़ लाटकर आईन द्वारा सती प्रथा को एक अपराध बोली घोषणा करा जाय उच्छेद करा जायथिला। सो यार करेक्ट आंसर रहिबो विलियम बेंटिंग। गवर्नर जनरल थिले विलियम बेंटिंग। से गोटे आईन गोटे प्रणयन कले एवं ता सहित से सती प्रथा को अपराध घोषणा करिया सहित यार उच्छेद मध्य करथिले। सेतपई का आमे विलियम बेंटिंग को सब समय रे धन्यवाद मते देथाउ कि जाउ गोटे भल काम तो एटलिस्ट करथिले कि सती प्रथा भलिया कु प्रथा को से उच्छेद करथिले समाज रो, भारतीय समाज। नेक्स्ट प्रश्न रहउची शारदा आईन उपरे। 1930 मसीह गोटे शारदा आईन प्रणीत होइतला। तो से शारदा आईन अनुଯାयी पुरुष एवं महिला मानक पई यथाक्रमे सर्वनिम्न विवाह बयस केते धार्य करा जायतिला? तार करेक्ट आंसर होउची पुरुष मानक पई 21 वर्ष और महिला मानक पई 18 वर्ष। एटा को बाल्य विवाह को रोकिया पई का अणा जायतिला 1930 मसीह रे शारदा आईन अणा जायतिला एवं यादरे सर्वनिम्न विवाह बयस स्थिर करा जायतिला। मूर्ति पूजा, सती प्रथा एवं जाति प्रथा को विरोध करिया पई 1828 मसीह रे किए ब्राह्म समाज स्थापन करथिले? स्वामी विवेकानंद ना दयानंद सरस्वती, राजा राममोहन राय ना महादेव गोविंद रानाडे? करेक्ट आंसर होची राजा राममोहन राय। ब्राह्म सभा से कोलकाता रे 1828 मसीह रे स्थापन करथिले एवं से कलिकता रे मूर्ति पूजा, सती प्रथा एवं जाति प्रथा को विरोध करी परे प्रथम ब्राह्म सभा परे सेटा ब्राह्म समाज से स्थापन करथिले। वेद हेउची समस्त ज्ञानर उत्स, तहिरे कुसंस्कार स्थान नाही। किए एही विचारधारा को दृढ़ भाव में विश्वास एवं प्रचार करथिले? यार करेक्ट आंसर स्वामी दयानंद सरस्वती, जे कि आर्य समाज प्रतिष्ठा करथिले 1875 मसीह रे। तो तांका मतरे से वेद ही समस्त ज्ञानर उत्स बोली कहिथिले एवं कुसंस्कार कोनसी स्थान सेतरे नाही। से मूर्ति पूजा को मध्य विरोध करथिले। तो सेत पय तुमे जो देखथिबो दयानंद आंग्लो वैदिक डीएवी स्कूल जो हमर अछि, तो तांकरी चिंताधारा रे एटा हेछि। नेक्स्ट आसला ओडिशार केउ समाज संस्कारक पुरी ठारे एक नूतन धरणर संस्कृत विद्यालय स्थापन करी संस्कृत सहित इंग्राजी, ग्रीक एवं लाटिन भाषा पढ़ाउथिले? करेक्ट आंसर हरिहर दास शर्मा। हरिहर दास शर्मा कौन करथिले ना पुरी रे गोटे नूतन धरणर संस्कृत विद्यालय प्रतिष्ठा करथिले एवं एई सब संस्कृत शिक्षा सहित इंग्राजी, ग्रीक एवं लाटिन पढ़ाई व्यवस्था मध्य से करथिले। एटा गोटे भल क्वेश्चन। एई क्वेश्चन माध्यम तुम जो उद्भावन उद्भावक पूरा क्लियर हो। तो शिल्प विप्लव समय किए निजर उद्भावन सहित सठिक भाव में मेल खाऊंट? तो याद देछि जेम्स वाट बाष्पीय शक्ति आम समस्त जानले एटा करेक्ट आंसर होउची। कहीं ना अन्य गुड़ाक जितक देछि आमर स्पिनिंग म्यूल एक्चुअली की करथिले? स्पिनिंग म्यूल करथिले सैमुअल क्रॉम्पटन। स्पिनिंग जेनी जोटा अछि सेटा किए करथिले? जेम्स हारग्रीव्स। तो याद ऑप्शन गुड़ा भूलभाल लिखा है। तुम करेक्ट आंसर कौन पाउछ ना जेम्स वाट बाष्पीय शक्ति। तो लिखा है सब हारग्रीव स्पिनिंग जेनी, क्रॉम्पटन स्पिनिंग म्यूल एवं कार्टराइट पावर लूम आविष्कार करथिले। 1884 मसीह कटक ठारे प्रतिष्ठित एक सर्वे स्कूल रो ओडिसा केउ अनुष्ठान सृष्टि होइथिला? करेक्ट आंसर होउची भुवनानंद ओडिशा स्कूल ऑफ इंजीनियरिंग, जोटा हमें बोस बोली वर्तमान समय कहूचे। तो से बोस इंजीनियरिंग कॉलेज आमर से समय स्थापन करा जायथिला एवं 1884 रे पर एटा गोटे इंजीनियरिंग स्कूल रे परिणत होइथिला। केउ गवर्नर जनरल बैन करथिले हमर कन्या भ्रूण हत्या? केउ बड़लाट को शासन काल रे कन्या भ्रूण हत्या को गोटे अपराध भाव रे निया जायथिला एवं करेक्ट आंसर होउची अच्छा कड़ाकड़ी से लागू करथिले। निषेधाज्ञा जो थिला ताको से कड़ाकड़ी लागू करथिले। तो लॉर्ड बेंटिंग एवं लॉर्ड हार्डिंज से एटा को कड़ाकड़ी भाव रे लागू करथिले।
ପ୍ରଥମେ 1795 ଏବଂ ପରେ 1804 ରେ ଏହା ଉପରେ ନିଷେଧାଜ୍ଞା ଜାରି କରାଯାଇଥିଲା ଏବଂ ଏହା ସତ୍ତ୍ୱେ ଆମର ବେଣ୍ଟିଂ ଏବଂ ହାର୍ଡିନ୍ସଙ୍କ ସମୟରେ ଏଟାକୁ କଡ଼ାକଡ଼ି ଲାଗୁ କରାଯାଇଥିଲା। ବିଧବା ବିବାହ ଆଇନ ବ୍ରିଟିଶ ଶାସନାଧୀନ ଭାରତରେ କେଉଁ ମସିହାରେ ବିଧବା ବିବାହ ଆଇନ ଆମର ପାରିତ ହୋଇଥିଲା ବା ଆସିଥିଲା ଏରେ? ତ ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି 1856 ମସିହାରେ ବିଧବା ବିବାହ ଆଇନ ଆମର ପ୍ରଣୀତ ହୋଇଥିଲା। ଜଷ୍ଟ 1857 ମସିହା ଗୋଟେ ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ, ତେଣୁ ଏମିତି ମନେ ରଖିପାରିବା, ସିପାହୀ ବିଦ୍ରୋହର ଗୋଟେ ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ବିବାହ ବିଧବା ବିବାହ ଆମର ଆଇନ ପ୍ରଣୀତ ହୋଇଥିଲା ଭାରତବର୍ଷରେ। 1867 ମସିହାରେ ବମ୍ବେ ଠାରେ କିଏ ପ୍ରାର୍ଥନା ସମାଜ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିଥିଲେ? ମହାଦେବ ଗୋବିନ୍ଦ ରାଣାଡେ ଥିଲେ, ଯିଏକି ଆମର ମହାରାଷ୍ଟ୍ରରେ ପ୍ରାର୍ଥନା ସମାଜ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିଥିଲେ 1867 ମସିହାରେ। ଫକୀରମୋହନ ସେନାପତି ଏବଂ ମଧୁସୂଦନ ରାଓଙ୍କ ଭଳି ବିଶିଷ୍ଟ ବ୍ୟକ୍ତିମାନେ ମୁଖ୍ୟତଃ କିପରି ଓଡ଼ିଶାରେ ସମାଜ ସଂସ୍କାର ଦିଗରେ ଅବଦାନ ଦେଇଥିଲେ? କୌଣସି ବଡ଼ ଧରଣର ରାଜନୈତିକ ବିକ୍ଷୋଭ ଆୟୋଜନ କରି? ନା, ନିଜ ସାହିତ୍ୟ ରଚନା ମାଧ୍ୟମରେ ବାଲ୍ୟ ବିବାହକୁ ବିରୋଧ କରିଥିଲେ ଏବଂ ବିଧବା ବିବାହକୁ ସମର୍ଥନ କରିଥିଲେ। ଆମର ଏଇ ଓଡ଼ିଆ ଭାଷା ସାହିତ୍ୟର ଦୁଇ ଜଣ ସାରସ୍ୱତ ସାଧକ ଆମେ ତାଙ୍କୁ କହିପାରିବା, ଯିଏ ହେଉଛନ୍ତି ଆମର ବ୍ୟାସକବି ଫକୀରମୋହନ ସେନାପତି ଏବଂ ମଧୁସୂଦନ ରାଓ। ଈଶ୍ୱର ଚନ୍ଦ୍ର ବିଦ୍ୟାସାଗରଙ୍କ ନାଁ ଯେମିତି ଆମେ ନେଇଥିଲେ, ତ ବିଧବା ବିବାହ ଆଇନ ପ୍ରଣୟନରେ କେଉଁ ସମାଜ ସଂସ୍କାରକଙ୍କର ବହୁତ ବଡ଼ ଅବଦାନ ଥିଲା? କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛନ୍ତି ଆମର ଈଶ୍ୱର ଚନ୍ଦ୍ର ବିଦ୍ୟାସାଗର। ଯେମିତି ନାରୀ ଶିକ୍ଷା ପାଇଁକା ତାଙ୍କର ବହୁତ ପ୍ରଚେଷ୍ଟା ଥିଲା, ସେମିତି ବିଧବା ବିବାହ ଆଇନ ମାନେ ନାରୀ ଜାତି ପାଇଁ ଆମର ଯୋଉ ସମାଜରେ ଗୋଟେ ଖରାପ ଭ୍ୟୁ ପଏଣ୍ଟ ଥିଲା, ତ ତାକୁ ଚେଞ୍ଜ କରିବାରେ ଗୋଟେ ବହୁତ ବଡ଼ ଷ୍ଟେପ୍ ନେଇଥିଲେ ଈଶ୍ୱର ଚନ୍ଦ୍ର ବିଦ୍ୟାସାଗର। ତାପରେ ଆସିଲା ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦ 1897 ଆମର ରାମକୃଷ୍ଣ ମିଶନ ଗଠନ କରିଥିଲେ। ତ ସେ ଯୋଉ ରାମକୃଷ୍ଣ ମିଶନର ମୁଖ୍ୟ ବିଚାରଧାରା କଣ ଥିଲା? ମୁଖ୍ୟ ବିଚାରଧାରା ଥିଲା କି ମାନବ ସେବା ହିଁ ଈଶ୍ୱର ସେବା ବା ଦରିଦ୍ର ନାରାୟଣଙ୍କ ସେବା। ବିବେକାନନ୍ଦ ଥିଲେ ଜଣେ ମାନବବାଦୀ ଏବଂ ସେ ରାମକୃଷ୍ଣ ମିଶନର ମୁଖ୍ୟ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଥିଲେ ସେଇ ମାନବ ସେବା ହିଁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ସେବା। ଆଉ ଆଜି ବି ତୁମେ ଦେଖିବା ପାଇବ, ଯେତେବେଳେ ତୁମେ ରାମକୃଷ୍ଣ ମିଶନ ଯାଉଛ, ସେଠି ଖାଦ୍ୟ ତୁମେ ମାନେ ଅଲମୋଷ୍ଟ ଫ୍ରିରେ ଖାଇପାରିବ, ସେଠି ତୁମେ ବସିପାରିବ, ତାଙ୍କର ଆମର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ସୁବିଧା ରଖାଯାଇଛି ଏବଂ ସାରା ବିଶ୍ୱରେ ସମାଜରେ ଥିବା ଗରିବ ଲୋକଙ୍କର ଉନ୍ନତି ପାଇଁକା ଆମର ରାମକୃଷ୍ଣ ମିଶନ ବହୁତ ଭଲ କାମ କରୁଛି। ଭାରତର ଉନ୍ନତି ପାଇଁ କେଉଁ ସମାଜ ସଂସ୍କାର ସଂଗଠନ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ହିନ୍ଦୁ ମୁସଲମାନ ଏକତାକୁ ଏକାନ୍ତ ଜରୁରୀ ବୋଲି ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇଥିଲା? ଏହାର କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ପ୍ରାର୍ଥନା ସମାଜ, ଯୋଉଟା କି ଆମର ଗଠନ କରିଥିଲେ କିଏ? ମହାଦେବ ଗୋବିନ୍ଦ ରାଣାଡେ, ମହାରାଷ୍ଟ୍ରରେ ଗଠିତ ହୋଇଥିଲା। ସୋ এটা ଅସ୍ପୃଶ୍ୟତା ଏବଂ ଜାତି ପ୍ରଥା ବିରୋଧ ସହିତ ଭାରତର ଉନ୍ନତି ପାଇଁ ହିନ୍ଦୁ ମୁସଲିମ ଏକତା ନିହାତି ଜରୁରୀ ବୋଲି ମନେ କରିଥିଲେ। 1921 ମସିହା ବେଳକୁ ଭାରତରେ ଶିକ୍ଷିତ ମହିଳାଙ୍କର ହାର ଆନୁମାନିକ କେତେ ଥିଲା? ବହୁତ ଖରାପ ପରିସ୍ଥିତିରେ ଥିଲା। ମାତ୍ର 2% ଆମର ମହିଳାମାନେ ଶିକ୍ଷିତ ହୋଇଥିଲେ। ତେଣୁ ବ୍ରିଟିଶ ସରକାର ନାରୀ ଶିକ୍ଷାକୁ ଅବହେଳା ସେହି ସମୟରେ କରିଥିଲା, ଯୋଉଟାକି ପରେ ଆମର ବିଭିନ୍ନ ସମାଜ ସଂସ୍କାରକ ମାନଙ୍କ ଯୋଗୁଁ ଏଇଟା ବଢିଥିଲା। ବ୍ରିଟିଶ ମାନେ ଜାଣି ଶୁଣି ଜାତି ପ୍ରଥା ଭଳି କେତେକ କୁସଂସ୍କାରକୁ କାହିଁକି ଉଚ୍ଛେଦ କରୁନଥିଲେ? ବିକଜ ବ୍ରିଟିଶ ମାନେ ଜାଣିଥିଲେ ଏହା ଦ୍ୱାରା ଭାରତୀୟ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭେଦଭାବ ରହିବ ଏବଂ ସେମାନେ ଏକାଠି ହୋଇପାରିବେ ନାହିଁ। ଡିଭାଇଡ ଆଣ୍ଡ ରୁଲ ଯୋଉ ତାଙ୍କର ଟ୍ୟାକ୍ଟିକ୍ସ ଥିଲା, ତ ସେଇ ମେଥଡଟାକୁ ସେମାନେ ୟୁଜ କରୁଥିଲେ ଭାରତୀୟ ମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ। ଆଉ ଯେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଭାରତୀୟ ମାନେ ଏମିତି ନିଜ ନିଜ ମଧ୍ୟରେ ଲଢିକି ରହୁଥିବେ, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେମାନେ ବ୍ରିଟିଶ ଶକ୍ତିକୁ ଭାରତରୁ ବାହାର କରିପାରିବେ ନାହିଁ। ଏହି ଚିନ୍ତାଧାରା ସହିତ ସେମାନେ ଜାତି ପ୍ରଥା ଭଳିଆ କୁସଂସ୍କାରକୁ ଦୂରଉ ନଥିଲେ। କିଛି ରାଜା ମାନେ ଥିଲେ ପୂର୍ବରୁ ଯେଉଁମାନେ ସତୀ ପ୍ରଥା ବନ୍ଦ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରି ବିଫଳ ହୋଇଥିଲେ। ତ ଏହାର ନାଁ ଆମେ ମନେ ରଖିବା, ଆମର ଆକବର, ଔରଙ୍ଗଜେବ, ମରାଠା ପେଶୱା ମାନେ ଏବଂ ରାଜା ଜୟସିଂ। ଏମାନେ ଚେଷ୍ଟା ବହୁତ କରିଥିଲେ, କିନ୍ତୁ ସତୀ ପ୍ରଥାକୁ ସେ ସମୟରେ ବ୍ୟାନ୍ କରିପାରିନଥିଲେ ପରମାନେଣ୍ଟଲି। ପ୍ରଶ୍ନ ଆସିଲା ବାଲ୍ୟ ବିବାହ ଉଚ୍ଛେଦ କରିବା ପାଇଁ କେଉଁ କେଉଁ ମସିହାରେ ଦେଶୀୟ ବିବାହ ଆଇନ ଏବଂ ସମ୍ମତି ପ୍ରକାଶ ବୟସ ଆଇନ ଆସିଥିଲା? ତ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର ହେଉଛି ଆମର ସି 1872 ଏବଂ 1891 ମସିହାରେ ବାଲ୍ୟ ବିବାହ ଉଚ୍ଛେଦ ପାଇଁ ଦେଶୀୟ ବିବାହ ଆଇନ ଏବଂ ସମ୍ମତି ପ୍ରକାଶ ବୟସ ଆଇନ ଆସିଥିଲା। ଆଚ୍ଛା, ଏଠି 1899 1930 ସିଲେକ୍ଟ ହେଇଗଲା କି? ଜଷ୍ଟ ଅ ସେକେଣ୍ଡ।
ओके करेक्ट आंसर होची 1872 ओ एवं 1891 भारतर केतक आदिवासी अंचल रे इंग्रेज माने केउ कुप्रथा को संपूर्ण रूपे बंद करथिले नरबली प्रथा मनीष बलि पड़िबा या ठारू अमानुषिक जदि कोनोसी प्रथा थिबो तो आमे जानि पारने एते अंधविश्वास मध्य आमर आदिवासी लोक मैंने से समय रोते तेणु यही नरबली प्रथा को सरकार बंद करथिले राजा राममोहन राय व्यतीत निम्नलिखित मध्य केउ प्रमुख व्यक्ति माने ब्राह्म समाज सदस्य थिले ब्राह्म समाज सदस्य किए किए थिले केशव चंद्र सेन एवं महर्षि देवेंद्रनाथ ठाकुर महर्षि कहीं लिखा जाए देवेंद्रनाथ ठाकुर आम कहीपर ब्राह्म समाज अन्य प्रमुख सदस्य थिले तो अनेक समय क्वेश्चन आसे एटा मन रखिबा कि केशव चंद्र सेन जे थिले से ब्राह्म समाज ऑफ इंडिया पर स्थापना करथिले एवं जे देवेंद्रनाथ ठाकुर थिले देवेंद्रनाथ ठाकुर आदि ब्राह्म समाज स्थापना करथिले तो ब्राह्म समाज दुईटा पार्ट एमाने कर देथिले केशव चंद्र सेन करथिले ब्राह्म समाज ऑफ इंडिया एवं देवेंद्रनाथ ठाकुर आदि ब्राह्म समाज स्थापना करथिले आ देवेंद्रनाथ ठाकुर आ गोटे अनुष्ठान सहित जड़ित से तत्वबोधिनी सभा स्थापना मध्य करथिले जोटा कि 1839 मसीह से स्थापना करथिले तो जो 1875 मसीह स्वामी दयानंद सरस्वती भारतर केउ अंचल रे आर्य समाज प्रतिष्ठा एवं लोकप्रिय कराइथिले तो पश्चिम एवं उत्तर भारत रे एटा को अधिक लोकप्रिय से कराइथिले प्रश्न आसला कि महादेव गोविंद राणाडे व्यतीत प्रार्थना समाज आंदोलन सहित जड़ित अन्य प्रमुख संस्कारक किए किए थिले रामकृष्ण भंडारकर ज्योतिबा राव फुले एवं गोपाल हरि देशमुख एमाने जड़ित थिले आमर प्रार्थना समाज सहित ज्योतिबा राव फुले आम समस्त जानिचे कि सत्यशोधक समाज गठन करथिले एवं तांको पत्नी एवं से बहुत चेष्टा करथिले केमति नारी शिक्षार प्रसार घटी परिबो आ जो जाति प्रथा को दूरिया पेंगा से माने बहुत चेष्टा करथिले विद्यासागर सहित केरल केउ प्रसिद्ध समाज संस्कारक सामाजिक धार्मिक संस्कार आंदोलन को तीव्र करथिले केरल आमको मन रखा पड़ो नारायण गुरु से जने थिले समाज संस्कारक जे कि ए तीव्र आंदोलन को से आहुरी तीव्र करथिले केरल रे वुड्स डिस्पैच आधार निम्नलिखित मध्य केउ अनुष्ठान प्रथम स्थापित होइतिला जानिचे कलिकता विश्वविद्यालय प्रथम स्थापित होइतिला ए वुड डिस्पैच आधार रे एवं एटा 1857 रे हितिला तापरे बॉम्बे एवं मद्रास रे अन्य दुईटा हमर विश्वविद्यालय स्थापित होइतिला तो एतिक थिला ए लेक्चरटी या सहित आमे भारत ब्रिटिश शासन को सार देइछे एवं नेक्स्ट आमे अन्य चैप्टर गुडी को डिस्कस करिवा अन्य वीडियोस रे आशा करछि वीडियोटी भल लागिथिबो भल लागितले लाइक करिवे शेयर करिवे सब्सक्राइब करिवे कमेंट करिवा को भूलिबे नै एवं एतिक आमे रखछु धन्यवाद जय हिंद जय भारत।